पांडुरंग मडकैकारान आणि ताच्या निकिताच्या रिएल्टर्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीन ओल्ड गोवाचे चर्ची सावन 300 मीटर अंतरा भितर बंगलो बांधला. 50 मिटरा भितर बंगल्याचे कंपाऊंड उबारला म्हूण एक्टिविस्ट ॲडव्होकेट आयरिशान मुख्य सचिव, उत्तर गोंय जिल्लोधिकारी आणि पंचायत संचालकांक 16 एप्रिलाक कायदेशीर नोटीस धाडिल्ली. आयरिशाचे कंप्लेनीची दखल घेवन पंचायत उपसंचालकान तिसवाडी BDOक 4 सप्तकां भितर योग्य कारवाय करची म्हूण निर्देश दिले. 25 एप्रिलाक ऑर्डर मेळ्ळ्या उपरांत तिसवाडी BDOन ओल्ड गोवा पंचायतीचे सचिवाक पंचायतीची बसका घेवन गोवा पंचायत ॲक्ट 1994 प्रमाण ॲक्शन घेवची म्हूण सांगले. 10 दिसां भितर मडकैकाराच्या बंगल्याचो पुराय रिपोर्ट दिवचो म्हूण BDOन पंचायत सचिवाक सांगला. BDO of Tiswadi has directed the Secretary of the Old Goa Panchayat to submit a detailed report within 10 days about the illegal construction of a palatial bungalow by Power Minister Pandurang Madkaikar at Old Goa. The BDO has directed the Secretary of the Panchayat to place the matter before the fortnightly meeting of the Panchayat and to take action in accordance with the Goa Panchayat Act. प्रुडंटा खातीर सिनियर रिपोर्टर मुकेश कुमार.